अखिया मारी के गई ब्यूटी पार्लर वाली रे। अखिया मारी के गई ब्यूटी पार्लर वाली रे। ब्यूटी पार्लर वाली रे। अखिया मारी के गई। अखिया मारी के गई। ब्यूटी पार्लर वाली रे। सच कही धीरज दीवाना दीवा पर धमाल हो। अखिया के काजर दिलवा कोइलस पागल हो। कोइलस पागल हो। सच कही धीरज दीवाना दीवा पर धमाल हो। अखिया के काजर दिलवा कोइलस पागल हो। अखिया के काजर दिलवा कोइलस पागल हो। सहेली से अपन चिन्हावे हो। सहेली से अपन चिन्हावे एगो सावर वाली रे। हाँ हो। अखिया मारी के गई ब्यूटी पार्लर वाली रे। अखिया मारी के गई ब्यूटी पार्लर वाली रे। मनीषा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चौरी चौक।